एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर सरकार इत्थूं दे बशिंदें गी तेजिया कन्नै भर्थी करने आह्ली प्रक्रिया तैह्त तौले गै 10,000 असामियां पुर करग। उपराज्यपाल होरें भर्थी प्रक्रिया गी मता सैह्ल सखल्ला ते पारदर्शी बनाने पर जोर दित्ता। जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 40 नमें मामले सामने आए। अजें तोड़ी 720 जने ठीक बी होई चुके न। मुल्ख भरै च इस लागै कारण मरोने आह्लें दी गिनतरी 3720 होई गेई ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह हुंदा आखना ऐ जे कोविड-19 दे बाद आह्ले भारत च मता आत्मविश्वास होग ते दुनिया च एह्दा रुतबा ते साख मती बधोग। ते रामबन दे जिला विकास कमिशनर होरें ईद उल फित्र दौरान जरूरी एहतियात दी पालमा यकीनी बनाने लेई सिविल समाज ते धार्मिक लीडरें कोला सैह्योग मंगेआ। खबरें दी तफसील कन्नै चंद्रकांत शर्मा। उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू होरें भर्थियें च मती तेजी ते पारदर्शिता गी यकीनी बनाने लेई भर्थी प्रक्रिया गी मता सैह्ल ते सखल्ला बनाने दी जरूरत उप्पर जोर भरेआ ऐ। ओह् कल राजभवन च इक उच्ची सतह दी बैठक दी प्रधानता करा'रदे हे, जेह्ड़ी सरकार च बक्ख-बक्ख सतहें पर भर्थियें दी ताजा स्थिति दी समीक्षा करने लेई सद्दी गेदी ही। इस मौके पर टकोह्दा करियै त्री ते चौथी श्रेणी दी भर्थियें उप्पर समीक्षा कीती गेई। इस मौके पर दस्सेआ गेआ ऐ जे 10,000 असामियां तौले पुर करने लेई अपने शुरुआती प्रस्ताव भेजी दित्ते गेदे न। इ'नें भर्थियें लेई डोमिसाइल सर्टिफिकेट मेदवार दी ताल होई जाने उप्पर गै दस्सना पौग, नां के फार्म भरदे होई। जिला कैडर दियें असामियें लेई उस जिले दे मेदवारें गी बाद्धू नंबर दित्ते जाङन ते इस्सै चाल्ली डिवीजन कैडर दी, यानी सूबाई काडर दी असामी लेई मेदवार गी उस घड़े प्रांत गितै प्राथमिकता जां तरजीह दित्ती जाग। क्लास 4 ते क्लास 3 दियें असामियें लेई इक सांझा एंट्रेंस टैस्ट होग। इंदे लेई कोई इंटरव्यू नेईं लैता जाग। पंचायत अकाउंट असिस्टेंट दियें 2000, डाक्टरें दियें 1000 कोला मतियें ते वैटनरी डाक्टरें दियें कोई 100 असामियें लेई ताल प्रक्रिया पैह्ले गै शुरू करी दित्ती गेदी ऐ। उपराज्यपाल होरें निर्देश जारी कीता जे एह् प्रक्रिया औंदे म्हीने, यानी जून 2020 तक्कर मुकम्मल करी लैती जानी चाहिदी ऐ। जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 40 नमें पाजिटिव मामले सामने आए न, जेह्दे मगरा कुल पाजिटिव मामलें दी गिनतरी 1499 होई गेई ऐ। इंदे शा सत्त जम्मू ते 33 कश्मीर प्रांत थमां न। इ'नें 1499 मामलें शा 749 सक्रिय मामले न, जिसलै के 720 नरोए होई गेदे न ते 20 जनें दा इस लागै कारण अजें तोड़ी काल होई गेदा ऐ। मरोने आह्लें शा दो जम्मू ते 18 कश्मीर प्रांत थमां न। 36 होर मरीजें गी नरोए होने मगरा कल जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। सरकार ने लोकें गी आखेआ जे ओह् कोविड-19 थमां बचाव लेई सारें शा कारगर तरीका एह् ऐ जे सारे जने होरनें लोकें शा घट्टोघट्ट 2 मीटर दा छिंडा जरूर बनाई रक्खन, मुंहां पर लाने आह्ले मास्क दा इस्तेमाल करन ते अपने हत्थें दी सफाई उप्पर टकोह्दे तौर उप्पर ध्यान रक्खन। सरकार ने हिदायतें दी पालमा नेईं करने आह्लें खलाफ सख्त कार्रवाई कीते जाने दी बी चेतावनी दित्ती ऐ। सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय दा आखना ऐ जे देशै च कोविड-19 दे 51,783 मरीज नरोए होई गेदे न ते कोविड-19 दे मरीजें दे नरोए होने दी दर हून होर बेहतर होइयै 41% होई गेई ऐ। मुल्खै च कोविड-19 दे तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी 1,25,101 होई गेई ऐ। सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय दा आखना ऐ जे इंदे शा 69,597 सक्रिय मामले न। मुल्खै च इस लागै कारण मरोने आह्लें दी कुल तादाद 3720 होई गेई ऐ। कोविड-19 कन्नै जान मुहाने आह्लें दी दर 3.02% ऐ। केंद्र दा आखना ऐ जे सरकार प्रदेश आह्ली सरकारें कन्नै रलियै कोविड-19 दी सारें शा मती मार झल्ला'रदे जिलें आह्ली भेठा मता ध्यान देआ'रदी ऐ। भारतीय चिकित्सा अनुसंधान परिषद ने जानकारी दित्ती ऐ जे देशै च अजें तोड़ी 27,55,714 कोविड-19 दे नमूने दी जांच करी लैती गेदी ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे कोविड-19 दे मगरा भारत होर बी भरोसे ते मजबूती कन्नै उब्भरियै सामने औग ते दुनिया च भारत दा मान, रुतबा ते साख होर बी बधोग। हर चाल्ली दे खदशें गी इक बक्खी रखदे होई उ'नें आखेआ जे उ'नेंगी इस गल्ला दा पूरा भरोसा ऐ जे अज्जै थमां 6 म्हीने मगरा दुनिया भारत आह्ली भेठा होर बी इज्जतमान, आसे तांगे कन्नै दिक्खग ते भारत कन्नै अगड़ा बधने दी इच्छा जाहिर रक्खग। उ'नें आखेआ जे इन्ना गै नेईं, भारत कुल संसार च कारोबार करने लेई सारें थमां सुरक्षित थाह्र बनियै सामने औग। उ'नें एह् बी आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ समें शा पैह्ले गै जरूरी एहतियाती उपाऽ करी लैने कन्नै देशै गी कोविड-19 दे मगरा आह्ले नियम कायदें कन्नै चलने लेई अपने आप गी त्यार करने च मती मदद थ्होई ऐ। बक्ख-बक्ख इदारें, जिंदे च पश्चिमी पाकिस्तान थमां आए दे रिफ्यूजियें दा इक प्रतिनिधिमंडल बी शामिल ऐ, उ'नें कल राजभवन जाइयै उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू हुंदे कन्नै मुलाकात कीती ते जम्मू कश्मीर च डोमिसाइल सर्टिफिकेट लागू करने लेई केंद्र सरकार दा आभार जताया। इस मौके पर सनातन धर्म सभा, बार एसोसिएशन जम्मू, इंडस्ट्रियल एसोसिएशन जम्मू, जैन सभा, वाल्मीकि सभा, ब्राह्मण सभा, भारत विकास परिषद दे नुमाइंदें उपराज्यपाल हुंदे कन्नै अपने विचार सांझे कीते। उनें उपराज्यपाल होरें गी अपनियां किश मंगां ते परेशानियां बी दस्सियां। इस मौके उप्पर उपराज्यपाल होरें आखेआ जे डोमिसाइल सर्टिफिकेट कन्नै ना छड़ा जम्मू कश्मीर च हर तबके दे लोकें गी न्याऽ होग ते उंदे अधिकारें दी राक्खी हिफाजत होग, सगुआं एह्दे कन्नै जम्मू कश्मीर दे विद्यार्थियें गी बी मता फायदा पुज्जग। उनें अग्गें आखेआ जे एह्दे कन्नै जम्मू कश्मीर दे सामे विकास च बी मदद थ्होग। सरकार नै पेशेवर मतेहानें लेई दाखला बोर्ड यानी BOPEE गी आखेआ ऐ जे ओह् उनें मेदवारें शा गै डोमिसाइल सर्टिफिकेट दी मंग करै जिनेंगी काउंसलिंग लेई तालेआ जंदा ऐ ते छड़ा ऑनलाइन फार्म भरने दे मौके गै मेदवारें शा डोमिसाइल सर्टिफिकेट दी मंग नेईं कीती जाग। बोर्ड गी आखेआ गेआ ऐ जे ओह् इस बारै अपनी अधिसूचना च तरमीम करियै मेदवार शा ओह्दी तरफा, यानी मेदवार दी अपनी तरफा घोशत एह् जानकारी लैती जा जे ओह् डोमिसाइल दा दर्जा रखदा ऐ। एह्दे मगरा नियमें मताबक काउंसलिंग दे मौके डोमिसाइल सर्टिफिकेट देने आह्ले मेदवारें दी गै ताल कीती जा। इस मुद्दे बारै मेदवारें दे मनै च कुसै बी खदशे ते जक्को-तक्की आह्ली स्थिति गी मकाने लेई सरकार आसेआ बोर्ड गी एह् सलाह् जारी कीती गेई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। रामबन दे जिला विकास कमिशनर नज़ीम ज़ई खान ते एसएसपी रामबन डाक्टर हसीबुर रहमान होरें कल इक बैठक सद्दियै औंदे ईद उल फित्र दे ध्यार गित्तै त्यारियें दा जायजा लैता। एह्दे अलावा उनें आम लोकें दे मुद्दें दी बी सुनवाई कीती। गल्लबात दौरान ईद दे मौके बजारें च समाजी छिंडा बनाई रक्खने, लॉकडाउन दे नियमें दी पालमा करने ते होर दुए उपाएं ते एहतियातें दे बारे च बी चर्चा कीती गेई, तां जे कोविड-19 गी फैलने सोआं रोकेआ जाई सकै। उनें इस दौरान बिजली, पानी ते साफ-सफाई दी बवस्था दे कन्नो-कन्नी समाज दे रसूखदार लोकें कोला बी ईद दा ध्यार सुखें सांतें ते पूरी चाल्ली सुरक्षा आह्ले म्हौल च मनाने लेई सैह्योग देने दी अपील कीती, जिंदे च कुतै बी मती गिनतरी च किट्ठा नेईं होना, नमाज घरें अंदर गै पढ़ना ते होर दुए एहतियाती उपाऽ शामल न। सिविल समाज दे प्रतिनिधियें, बपार मंडल दे सदस्यें ते धार्मिक लीडरें बी जिला प्रशासन गी अपना पूरा-पूरा सैह्योग देने दा भरोसा दोआया। एयर इंडिया ने घरेलू डुआरियें लेई कल्लै थमां बुकिंग शुरू करी दित्ती ऐ। इक ट्वीट राहें एयरलाइन ने इस बारै जानकारी दित्ती। केईं प्राइवेट एयरलाइंस जिआं इंडिगो, विस्तारा ते स्पाइस जेट बगैरा ने बी घरेलू डुआरियें लेई अपनी वैबसाइटें राहें बुकिंग शुरू करी दित्ती ऐ। कोविड-19 दी रोकथाम लेई लाए गेदे लॉकडाउन कारण 25 मार्च थमां इनें डुआरियें पर रोक लाई दित्ती गेई ही। भारती रिजर्व बैंक ने कल अपनी रेपो दर च 40 बुनियादी नुक्तें दी कमी करदे होई इसी 4.4 प्रतिशत थमां घट्ट करियै 4 प्रतिशत करी दित्ता ऐ। रिवर्स रेपो दर च बी कमी करदे होई इसी 3.35 प्रतिशत करी दित्ता गेआ ऐ। एह्दे अलावा बैंकें ते होर दुए माली इदारें शा लैते गेदे दुहार दियां किश्तां देने लेई दित्ती गेदी 3 म्हीनें दी रियायत गी हून होर 3 म्हीनें लेई अगड़ा बधाई दित्ता गेआ ऐ। भारती रिजर्व बैंक दे गवर्नर शशिकांत दास होरें इनें कदमें दी घोशणा करदे होई आखेआ जे एह् हीले आर्थिक परेशानी गी घट्ट करने ते दुहार लैने आह्लें गी किश राहत देने लेई कीते गे न। एह्दे अलावा एह्दे कन्नै कम्म करने लेई रपेआ पैसा खरी मात्रा च उपलब्ध होग, जेह्दे कन्नै बजार गी बी फायदा पुज्जने दी मेद ऐ। उधमपुर दे जिला विकास कमिशनर डाक्टर पीयूष सिंगला होरें जिले च बनाए गेदे क्वारंटीन सेंटरें च उपलब्ध कराई जा'रदियें सेवाएं सुविधाएं दा जायजा लैने लेई सब्भनें नोडल अफसरें दी कल इक बैठक सद्दी। जिला विकास कमिशनर होरें सरबंधत अफसरें गी आखेआ जे क्वारंटीन सेंटरें च कम्म करने आह्ले अधिकारियें ते ड्यूटी अफसरें गी निजी सुरक्षा आह्ले पीपीई किट सुद्धी गिनतरी च उपलब्ध करोआए जान। डीसी होर क्वारंटीन सेंटरें च पूरी साफ-सफाई बनाए रक्खने पर बी उनें जोर दित्ता ते म्युनिसिपैलिटी दे मुक्ख कार्यकारी अफसर गी आखेआ जे उत्थें नियमित तौरा पर धुआं जां दोआइयें दा छिड़काऽ कीता जा। डाक्टर सिंगला होरें हर क्वारंटीन सेंटर च साफ-सफाई, सेह्त सुविधाएं, रुट्टी-पानी दी बवस्था, बिस्तरें दी स्हूलत ते म्यार दे बारे च तफसीली जानकारी हासल कीती। उनें रेलवे स्टेशन पर इक हैल्प डैस्क कायम करने ते टिक्करी च सैंपल किट्ठे करने दी बवस्था करने लेई बी आखेआ। जंगलात ते पर्यावरण मैह्कमे दियां कमिशनर सैक्रेटरी सरिता चौहान, जेह्ड़ियां क्वारंटीन सेंटरें दी निगरानी लेई नोडल अफसर बी हैन, होरें कल सांबा दे केईं क्वारंटीन सेंटरें दा दौरा कीता, उत्थें दे कम्मै काजै दा निरीक्षण कीता ते उत्थें रक्खे गेदे लोकें गी दित्ती जा'रदियें सेवाएं सुविधाएं दा जायजा लैता। सांबा दे डिप्टी कमिशनर रोहित खजूरिया होरें उनेंगी जानकारी दित्ती जे जिले दे बक्ख-बक्ख हिस्सें च स्कूलें, रिजॉर्टें ते आश्रमें बगैरा च कुल 15 क्वारंटीन सेंटर बनाए गेदे न, जित्थें 3000 लोकें गी बक्ख नखेड़ियै निगरानी हेठ रक्खने दी बवस्था पाई ऐ। उनें दस्सेआ जे एल्लै इनें सेंटरें च 2885 लोकें गी क्वारंटीन हेठ रक्खेआ गेदा ऐ। निरीक्षण दौरान कमिशनर सैक्रेटरी होरें जोर देइयै आखेआ जे क्वारंटीन सेंटरें च समाजी छिंडा बनाई रक्खने दे नियम दी सख्ती नै पालमा कीती जा। खीर च मुक्ख खबरां इक बारी परतियै। जम्मू कश्मीर सरकार इत्थूं दे बाशिंदें गी तेजिया कन्नै भर्थी करने आह्ली प्रक्रिया तैह्त तौले गै 10,000 असामियां पुर करग। जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 40 नमें मामले सामने आए, अजें तोड़ी 720 जने ठीक बी होई चुके दे न। डाक्टर जितेंद्र सिंह हुंदा आखना ऐ जे कोविड-19 दे मगरा आह्ले भारत च मता आत्म विश्वास होग ते दुनिया च एह्दा रुतबा ते साख बधी जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होंदा ऐ।